कंपटीशन के मतलब ही होला राकेश भाई। अगला बेस जौन गावे वो गावे के चाहिए। प्रमाण बतावता कि जहाँ भी हरि कीर्तन चर्चा होला सबसे पहले हनुमान जी आइले और वहाँ के सबसे बाद में जाइले उनके खातिर कहे के बबुआ का कि नाम नाम हनुमान जी जग में बालवान जी न कंपटीशन के मतलब ही होला राकेश भाई। अगला बेस जौन गावे वो गावे के चाहिए। भाई कजरी गइले बारे तो कजरी गावे के हमरो मन को जवाब मेन से ए मैया अदयंजनी हो ललानवा एक ये मैया अदयंजनी हो ललानवा कबदरा कबदरा सनवा दे हवाना हनुमान लाला आरती की जय हनुमान की जय हनुमान लाला की आरती को लड़का कहता है बाबा हम रौरा बारे में कतना बखान करी सभे जाने लग रौरा का होई अष्ट सिद्धि नव निधि के रे दाता अष्ट सिद्धि नव निधि के रे दाता असबर दीना जानकी जी माता ये मैया आंजनी हो ललनवा कबदरा सनवा देवाना ये मैया आंजनी हो ललनवा कबदरा सनवा देवाना अब दिगोला की ओर चले के बाद टाइम अधिक होता बबुआ समय के अनुसार कोनो भी काम होला तो ठीक लागेला देखावा तनी जय बोले के भाई के टाइम देवा काहे कि अब तो कहले कि छोटू तू तो